हेलो, हेलो, हेलो। जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। ढोलक मन ला बढ़ा न भैया एला। हाव। बढ़ाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्व मंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर, बज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजे श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की जय। से बोल गजानन महाराज की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, नइ आहे ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। ओला बता दे, जय बोले ल कहाथे कदे। ओकरे बर आघू म बइठे हस वो। कइसे? जयकारा जोर से हो। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। अई दे नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो हे। तो जतका माता हो, तेमन सब देवी स्वरूप हो, अउ जतका पिता हे, तेमन सब देवता के स्वरूप हे। अब देवी अउ देवता मन के आगमन होथे कथा भागवत। कइसे? कोनो राक्षस ला देखे हस कथा म आत? काबर ओकर प्रवृत्ति च राक्षसी हे, त ओ कथा म थोरे आही रे भाई। जतका आहे तेमन सब देवी हे, अउ जतका आहे तेमन सब देवता के स्वरूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली अउ बानी में भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ये अइसे हाँ, तहू मन ला टांगे लागही दई हो, है नी? ता ये मन कैलाश वाली हे। हाँ, ऊपर में हे बिचारी मन। हमन मृत्यु लोक वाला, है नी? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। अइसे तरी डेहरी डहन नहीं जाना है, हमन ला स्वर्ग जाना है का? रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाए के रद्दा ए दाई ददा हो। अउ कथा म आए होथे, बानी ल बना लो, पानी ल बना लो, जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाना है अउ बानी म भगवान के नाम गाना है, तब कथा म आनंद ही जोर जा, मन आनंद हो जाए। हर जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। त देवलोक में देवता मन के निवास हे अमरावती, इंद्रलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सब देवता ल भगवान अमृत पिया दे हे, अमृत। कइसे? ते अमृत का चीज हे भाई? अमर हो जाथे, मरे नहीं कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन आप मन जइसे बइठे हो ना, तइसे संत मन बइठे रहिन, साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ महात्मा मन बइठ के विचार करिन कि अमृत का चीज हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये कहाँ प्राप्त होही अमृत? त एक झन, हाँ, संत कथे, वाह, चंद्रमा म अमृत हे का? हे नी? चंदा म अमृत हे, चंद्रमा म। अब एक झन महात्मा कथे, त चंद्रमा म अमृत रहितिस त वो छोटे बड़े काबर होतिस जी? दूज के चंदा, तीज के चंदा, चौथ के चंदा। अरे, चंद्रमा पूर्ण रतिस, छोटे बड़े होबे नहीं करतिस जी, अमृत मिल गे हे, ते छोटे बड़े होही? वाह, हावे गा। वहाँ शरद पुन्नी के दिन अमृत गिरथे ते ह। चंद्रमा ले शरद पुन्नी के दिन अमृत गिरथे, अउ हमर बबा मन वहाँ खीर ला टांगे रहय छानी ऊपर। अउ उही दिन अमृत गिरथे त प्रसाद ला खाथन, हऊ मन खाए हन, हमर डोकरा बबा मन तक खाइन। महात्मा कथे, त चंद्रमा ले अमृत गिरथे? कथे, हव। अउ वो दिन हमन खीर ल टांगे रथन शरद पुन्नी के दिन, अउ वो प्रसाद ल सब झन पाथन। महात्मा कहे लगे, त कतक दिन होगे भइया शरद पुन्नी मनात? वाह, हमन तो नी जानन गा, कब के मनात तेला। हमर ददा परदादा सब मनाइन, अउ प्रसाद ल खाइन नी। हव, त ते अमृत मिले हे कहत हस का खीर में? चंद्रमा ल अमृत गिरथे का? हव, त के झन बांचिन खाइन ते मन? जतकी खाइन ततकी मरिन किस। कइसे? त अमृत रतिस ते मरतिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे चंद्रमा ल अमृत गिरत हे ओ खीर में, अउ खीर ल प्रसाद ल पात हन। अतका गांव गांव शरद पुन्नी मनात हन, एको गांव के एको झन तो बांचिन, प्रसाद ल खाइस गा तहन मरबे नी करिस कहे। वो जतकी खाइन ततकी मरिन। त वो तो शरदे पुन्नी के दिन प्रसाद ल खाथे, वो छांट हो जाथे। त अमृत ह मारथे जियाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्रमा म अमृत नहीं हे। एक झन महात्मा कथे, वाह, समुद्र के सतह म अमृत हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समुद्र म अमृत हे, समुद्र म अमृत हे कहे त कहे लगे महात्मा कथे, बेटा, समुद्र म अमृत रतिस ना, त ओकर पानी खारा काबर होतिस? मीठा हो जातिस। अउ ओला पिए के लइक रतिस। अब एक बात अउ बतात हंव, जब समुद्र म अमृत रतिस ना, त जल जीव जंतु मन कार मरतिन। कइसे? मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाती है, बाहर निकालो लड़ेर देती है। आँखी कान ला लड़ेर देथे नी। त अमृत रतिस समुद्र में त मरतिस काबर जी मछली ह? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समुद्र म अमृत नहीं हे। एक झन कथे, वाह, शेष नारायण के मुड़ी म अमृत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा मन कथे, सांप में जहर हो सकथे रे भइया, अमृत नहीं हो सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाह, हावे गा। एक झन कथे, सांप ला नानो यार चबवाव एला। वाह, उसने कइसे चबवाहूं? अमृत होही त बांच जाबे अउ जहर होही त मर जाबे। वाह, सुने रहेन तेला कहत हन गुरुजी, त सांप में जहर होथे, विष हो सकथे, अमृत नहीं हो सकय। एक झन कामी पुरुष बइठे रहय ते कहे लग गे, न तो चंद्रमा म अमृत हे, न तो समुद्र के सतह म अमृत हे, न शेष नारायण के मुड़ी म अमृत हे, त अमृत कहाँ हे? माता मन के ओकर अधर में अमृत हे कहा। दाई मन के, हाँ, माता मन के ओकर ओंठ में अमृत हे। घुसिया गे एक झन महात्मा, हई, माईलोगन के ओंठ में अमृत रतिस त ओकर जूठा काटा ल ओकर घरवाला मन नी खातिन रे। कइसे? ले वो एला चखा ल दे, तोर जूठा ल हमन खाबो, अमृत हो, आई नहीं, अमर हो जाबो कतिस। काबर? तोर ओंठ में अमृत हे। अब अमर रांड़ी काबर होतिस, विधवा काबर होतिस, अब पति मरतिस काबर? तमाशा गोठियाथस, अउ सुने रहेन तेल गोठियाथन गुरुजी। देख, आदमी के मन कहाँ कहाँ भटक जाथे। वो साधु मन के संगत में हे, लेकिन ओकर मन ह काम में फंसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी के अधर में अमृत हे, कहे लगे नारी के अधर में अमृत नहीं रहा। अमृत रतिस त भले दूसरा नहीं जियातिस, अपन तो जीतिस। काबर? अइसे चांट चांट के वो अपने ओंठ ल चांटत रतिस, दई अमृत हे दई। कइसे? हाँ, वो लिपस्टिक पिपस्टिक लगातिस ते सब ल चखा ल देतिस, जा। अमृत निकलही ते सब पेट में जाही। कइसे? अमृत रतिस नारी के ओंठ में, त वो नारी मरतिस काबर दादा? दूसरा ल अमर करे के छोड़, अपन अमर पहिली हो जातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त न चंद्रमा म अमृत हे, न तो समुद्र म अमृत हे, न शेष नारायण के मुड़ी म अमृत हे, न तो नारी के अधर में अमृत हे। त अमृत कहाँ हे महाराज? अरे शिव जी प्रमाण देथे, तेला देखाव। कइसे? जरा सकल सुर बिन विषम गरल जहि पान किया। जहर ल पी के बाँच गे तहू ल पतियाव रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दुनिया में काय अमृत हे महाराज? अरे रामे के नाम अमृत हे, अउ कोई अमर होय चीज नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। बता दे, अइसे बजाय ल कहाथे का? हव, एती ल देखत हे चश्मा वाली ली। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। अब एती ल देख दाई, डोकरी दाई ल कहाथे। हाँ, एती ल देख कथों, ओती ल देखथे। हाँ, ये दहा। हाँ। अंते ल झन देख, तोला देख के वो बिगड़ जात। त गा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया। एक कनी निवेदन, इति खसकते हो का तुमन गद्दा टीप में आव। हव, चार पांच झन ओमन ल नी पूरत हे जगह। कते वहाँ लाइट डहर जात हे, कते छोकरा मन ल डांटत हे, गड़बड़ हो जाही। अब इधर आव, ई अउ एक कनी अउ खसक ना हो, ए बिलासपुर वाली, हाँ, इधर आ। हव, मोला बताय रथे ते नी भुलांव मैं। हव, इधर आ, आघू डहर का, बेग ल खाल्हे मढ़ा देते हे, बने दम दम ले आगे। आथे का? हाँ, ले आया। बइठव। हमन सब, हाँ, कते रायपुर में, कते बिलासपुर में, सब संघरे रहिन बिचारी मन, आज गांव संघर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ले बइठव, तुंहरे बर तो जगह बनाए हन, तुंहर भाग ल संहराए के लइक, पाछू आके आघू म जगह मिल गे तुमन ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राम के नाम ही सच्चा अमृत हे, अउ जे राम नाम ल साधन करिस उही अमर होइस। जरा सकल सुर बिन विषम गरल जहि पान किया। जहर ल पी दिस तभो बाँच गे शंकर जी। हनुमान जी अपन छाती ल चीर दिस, एला एती ल देखना होता समझ में। अंते ल देखथस, ए डहर ल देखा। अउ छाती ल चीर दिस गा, अउ छाती ल चीरिस त ओकर करेजा म का दिखिस? हनुमान जी के एक राम जानकी के दर्शन होगे ना, त जेकर हृदय में राम के निवास हे, ओला अउ अमृत पिए का जरूरत हे दादा? अब जे राम ल साधन करिस, उही अमर होय। लंका के विभीषण, लेकिन रावण लात मारिस अउ राम के शरण में आ गे ना, अमर हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे साधन करिस राम ला, अरे उही त अमर हे, राम के नाम ही अमर हे, अउ कोई अमृत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान एमन ला अमृत पिया दिस देवता मन ला, अमृत तो जरूर पीन, लेकिन देवता मन भजन कीर्तन ल भुला गे। अउ भजन ल भुला के माईलोगन के नाचा देखे में समय बिता दिस। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर, काम देवता जोकड़, रति हे नजरिया, अउ चित्ररथ पेटी मास्टर, ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। नृत्य चलत हे उहाँ गा देवलोक में। नाचे मन मोरा मगन तिस दा धिकी धिकी। नाचे मन मोरा मगन तिस दा धिकी धिकी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन तिस दा धिकी धिकी। नाचे मन मोरा मगन तिस दा धिकी धिकी। ता धिनी ना ना धिनी नृत्य चलत हे। एक झन डांसर ल मोजरा दिस ते दूसरा डांसर आ, तिही छन नाचबे दुखही, हमू नाचबोन के। ओ गप गप ले से मुंह ला ढांक डारिस। ये दे, ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नी कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग कोरसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, मुंह ढांक। ये दे। त आजकल कहाँ पाबे, नवा नेवरनिन आथे ते ढांके रथे गड़प, बिजली खंभा म झपा जाए। नवा नेवरनिन, आठे दिन होई तहन वहू टकरहा, आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगात हे भई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी, वो डांसर मुंह ल ढांके हे, वो नृत्य करे लग गे दादा। ता घूंघट के पट खोल रे, तोको प्रिया मिलेंगे। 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 मोंजरा दे लग गे देवता मन, नाचा देखे में समय बिता दिस। अब एक राक्षस रहत हे, तपस्या करे लग गे। कोन? तारकासुर। अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या में लीन हो गे। तपस्या में लीन हो गे। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। भक्ति मिलेगी सत्संग। एला बजाहू का? कई झन ला कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवान ले आहे। उसने मत कर, मोला डर लाग। ये लीले लुलाय बर आहे, आहे त भजन कर, कई झन बक खा जात। उसने नहीं, सब ला ताली बजाना हे दाई हो, भजन करहू तब बनही रे भाई। अंते ध्यान मत दो, अब ओकरे बर कथा होय, अब अंते मन लग गे का मतलब, कैसे? हाँ, ओकरे बर नागरिया परिवार मन सुंदर योजना बना हे, अउ शिव विवाह वाला बोलबे गा कथे, हाँ भाई, अब ते जे कबे तेला बोलबो भाई, है नहीं? तो ध्यान कथा में राखो, अंते नहीं। हाँ, अब मोबाइल वोबाइल बंद करो, अभी मैसेज वैसेज मत करो। वो घर वाला मन तो जानत हे का कथा सुने ला आहे कहिके। ऐसे कहे त अभी कम से कम ओला बंद रखा, कम से कम कथा में ध्यान दो, अंते नहीं। हाँ, हाँ, अच्छा करी समझिस हे। हाँ, इतिल इतिल देख बेटी, हैं? हाँ। मोबाइल काली रात के वह आन दिन खेलत रहे, अभी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, मन आनंद हो जाए। ता राधे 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 श्याम से मिला दे। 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 श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तारकासुर नाम के राक्षस रहय ते तपस्या म लीन होगे, ब्रह्मा जी प्रकट होगे गा। हाँ, ब्रह्मा कथे, मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं। का वरदान चाहिए तेला बोल। मोर तपस्या से प्रसन्न हस गुरु जी? कथे, हाँ बेटा, मांग वरदान का चाहिए? कथे, एके वरदान दे, मैं मरंव झन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक वरदान दे, मोर तपस्या से प्रसन्न हस गा? कथे, हाँ बेटा, त एक वरदान दे, मैं मरंव झन। ब्रह्मा हंसे लग गे, रे, ये लोक के नाम मृत्यु लोक हे रे, अउ जे जनम लेथे ते मरथे, त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं गा? कथे, तोर ददा बबा मर गे, ते काला बांचबे? बड़े बड़े आइन ते मन मर गे, ते बांचबे जी? भगवान आइन तेला जाना पड़थे, लोके के नाम मृत्यु लोक, अउ इहां जनम धरथे ते मरथे, ओकर बबा नहीं बांचे। कइसे? लोके के नाम मृत्यु लोक, इहां जनम धरे मतलब समझ जा, मरना हे। कइसे? अब मरत हन, मरबो कहिके जानत हन, तब ले अतका अहंकार, हे नी? हाँ, आदमी जानत हे एक दिन मरबो ददा, हे नी? लेकिन वो आखिरी, हाँ, सांस लेत रही तभो ले आस रथे, अउ जी, एको सूजी त लगा देते बेटा, जी जातेंव रे। मरबे कहिके जानत हस, अउ तमाशा। मरे बर आदमी तय हे नी। अभी कोरोना आ रही त सबके जी, हाँ, कोन जनी कइसे, कई झन तो डरे में निपट गे। बीमारी में थोरे जादा मरे गा, कई झन तिरस्कार में मर गे, हे नी? जे पुत्र परिवार बर हम प्राण ओधा दे, उही परिवार हमर साथ नइ दिस त का मतलब जीवन? कई झन डोकरी डोकरा मन इसने ढलांग दिन, जा, हटा भाई के बहाना होगे मरे के कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन मरे नइ रिहिन तेला इसने पार्टी दे दी। कोकलेन में ओला छीनत हे नहीं, नी छीही ते जानही का मर गे धुन जियत हे। कई घांव सांस रुक जाथे, डॉक्टर नी समझे, मरे हे, बांच गे हे कही। हे नी? अउ ओला छीनत नहीं हे ते आदमी जानत हे, जियत हे, मरत हे तेला। कोकलेन में जोरिन पाट दिन जा। कई झन गारी देत होही, हत तोर दोकहा, एकरे बर जनम करेंव तोला रे, मोला जियत जियत पाट दे कही। आदमी अतकापन हो गेन हमन नी, त मरे जिए के रद्दा ल घलोक हमन ह चतवारे के शुरू करत हन। भाई देखव, भगवान जनम दे हे त एक दिन मरना हे गा, लेकिन कर्म ल अच्छा बना के रखव, जियन त, हाव, शान से जियन, अउ मरत हन तभो शान से, बदनामी लेके नहीं जीना हे, न बदनामी लेके मरना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का मतलब हे, चार दिन के जिनगी हे, अउ मर गे तभो काकरो गारी खात हस त। कोनो मतलब हे जीवन के? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर ल कथे, बेटा, लोक के नाम मृत्यु लोक हे, अउ जनम लिही ते मरही, त मैं मरी जाहूं का? कथे, हव बेटा, जनम लेथे ते मरथे रे, त मरना हे महाराज? कथे, हव, त एक वरदान दे मोला। कइसे? शंकर जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरंव, दूसरा के हाथ में झन मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरंव, दूसरा के हाथ में झन मरंव। कथे, ले तथास्तु, जा, काकरो हाथ में होय मरबे तो किहिस। मरना तो हे का, काकरो हाथ में होय मरबे, तथास्तु कहि दिस। ब्रह्मा अंतर ध्यान होगे, अउ तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे हे। कइसे? शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे, अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, लइका नइ आय त मैं मरंव नहीं, अउ नइ मरहूं त देवता मन ल मैं दुचरहूं। अइसे किहिस गा। अउ डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस। अजी देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया, आक्रमण किए भैया। देवता मन ला, जय हो। देवता मन ला मारन लागे संतो। मारन लागे संतो। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। देवता मन नृत्य देखत रहय, ते मन ला गजब पिटई पिटिस गा। देवता मन कथे, "कोन यार अलकरहा मारथे ते ह?" "अरे, एकर नाव तारकासुर हे जी।" "त एकर मरना काकर हाथ में हे?" अब ब्रह्मा वरदान दे हे भइया, ब्रह्मा ल पूछव। जम्मो देवता इंद्रासन ल खेद दिस, अउ गद्दी में बइठ गे राक्षस, तारकासुर बइठ गे गद्दी में देवलोक के, अउ राक्षस मन, हाँ, सब अधिपत्य हो गे, देवता मन ल मारपीट के खेद दिन दादा। देवता मन जम्मो ब्रह्मा कर पहुंच गे, ब्रह्मा लोग लइका बनात रहय। ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाए। त चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आही कहीं, दाईच के पेट में आथे का? कइसे? हे नी, धुन गोइंदा में, ददा के पेट में आ। ओकर बबा नी बांचे, मरिच जाही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही, छोकरा थोरे जगत जनना कही गा। सृजन के काम ब्रह्मा के। अब हमीच मन ला थोरे वो, हमन ले ज्यादा दूसरा जीव ल बनात भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एके दिखथे या कथे, जांवर जी हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जानत हन। मइनसे मन के 10 महीना में ज्यादा ज्यादा दू ठन लइका, कुकुर के छे ठन, भोरहा मत रबे। कुत्ता के वो, छत्तीसगढ़ी में कुकुर कथे। हाँ, ओकरे, हे नी, छे ठन पीला। कुकरी के, मुर्गी के 40 ठन अंडा एक बेवट में, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों मैं। सरकार कती चौं ल बंद करो रे, नी सकन कही। त इहाँ एक झन बेटा बहू हे, तेकर राशन नी जुड़त हे, अउ 150-150 टूरी टूरा कहाँ का आवास म काम गा? वो सरकार मर जाती देत देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात हे रे भाई, त बाल बच्चा बनात भगवान ब्रह्मा सृजन करता हे वो। अब ओकरे कर देवता मन पहुंच गे, त्राहि माम प्रभु, आव आव सब देवता, कइसे आत हो जी? वो तो मारत हे गा, कोन हे? ते वरदान दे दे हे। तारकासुर जी कथे हव, त ओकर मरना काकर हाथ में? अरे वो तो वरदान मांगे हे, कइसे? शंकर जी के ओकर बेटा होही तेकरे हाथ में मरही। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे, का जी कहात हे? अउ नारीच नइ हे त कहाँ के लोग लइका? जे जादा दई घर, दई घर कथे नहीं ते मरथे। तुमन ला कहात, ओमन तो अपन दई घर में हे बिचारा मन। तुमन अपन अपन दई घर ल छोड़ के आए। कई झन माता मन हर बात में शादी होके चल दे ना, त गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ जइसे पति राख दी तइसने समय ल बिताव। तोर भागे मुसने हे। कइसे? हाँ, त हर बात में कई झन माता मन अपन दई घर के बड़ई मर गे। हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जा उधार। अब तो भाई, इहाँ मजा च नइ हे, त काबर रबे? तोर दई घर रबे। तलाक होथे, अउ का हे? त ये 2 साल होगे, मैं पेपर में पढ़े रहेंव, नावा नेवनिन के तलाक होगे। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस, हफ्ता बीतन नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, हाँ, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए का तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाई नहीं दुखाही।" एक एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कते राखही गा। इहाँ एक दिन नी नहाबे, तमाशा हो जाथे। सेंटेड साबुन, सेंटेड तेल, अउ कहाँ चो जात हस, सेंट चाहिए, क्या चल रहा है, फॉग चल रहा है। मनमाने सेंट छींचबे त घर ले निकलबे, अउ नी नहाबे खोरबे ते मइलोगन ल कोनो राखही हो। अब माता मन तो लक्ष्मी हो, अउ लक्ष्मी बस नहीं रथे। अपन अपन घर के सब लक्ष्मी हो तुमन। कइसे? हमन ल का हे, छोकरा मन ल कमा धमा के नान धरा दे। घर ल चलाना तोर हाथ बात, बचाना तोर हाथ बात, हे नी? अउ घर ल बर्बाद करना घलोक तोर हाथ बात। जेकर घर नारी बने होगे, लक्ष्मी के स्वरूप हे, त समझ जा, वो खंडहर हे तेल महल बना दिही, 2 पैसा हे तेल 4 पैसा बना दिही, अउ अपन दे ले ओला पुरही। अउ जेकर घर में नारी बिगड़ गे ना, त समझ जा तोर वंश में दिया बरइया नइ बांचे हवय। मातृशक्ति से ही दुनिया चलत हे। हमन का होइन, कतको पावर वाला बन गेन, कतको, हे नी, चीज वाला बन गेन, लेकिन चलाने वाली कोन हे? तुही मन तो लक्ष्मी हो, अपन अपन घर के लक्ष्मी। अब अइसने कथा भागवत होथे, धर्म काम होथे, ओमे बिल्कुल सहयोग प्रदान करो, माता मन, पिता मन। त कहाँ पाबे, आजकल बड़ गड़बड़ हे। काकरो घर ददा मन बने उपास धास वाला हे, त दई मन खबड़ी। हमर गांव के मन ला, तुमन ला नी कहंव दाई हो, अउ तुमन तो सब घर उपास रथे गा। कई घर ददा मन बने उपास धास वाला हे, त दई मन खबड़ी हे। आज उपास रबो वो कथे, ते मरत रह, हमन धान लूबो तोर तमाशा म रह। कइसे? कई घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजर हे। जे दिन उपास रही, ते दिन पी कही हो। अइसने होथे नी? कइसे? हाँ। अभी शिव भक्ति कम बढ़ गे हे गा, जब ले प्रदीप मिश्रा हे तब ले इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात हे। वो हमर कटवार साफ कर रिस वा। अउ देखो न भइया, तुमन कथा बोलइया हो जी, मैं पानी कांजी वाला हूँ, ये मन तो आगी बारत हे कहे। सम्मार के दिन इतना दिया बरथे, हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। आज गांव नी रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहे। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटिस वा। कम से कम पशु झलोक माथा टेकत हे। कइसे? हाँ, त कई झन माता मन बने उपास धास वाला हे नी। हाँ, त दई ददा मन गड़बड़ करत हे। आज करवा चौथ हो, अउ तोर जल्दी आरती उतारहूँ, जल्दी आबे। हाँ, जरूर कही। अब ते छन्नी मन्नी धर के छत में चघबे, ओतकी जुवार वो भट्ठी में परे रहे। त तोर करवा चौथ पूरा होही का कथम? कइसे? त सुमति ल बना के रखना हे रे भाई। घर में एक झन झलोक उपास हे, त पूरा परिवार बरे। ये कथा होथे तेहा, नगरियच परिवार बरे का? धुन गांवेच बरे, गोइंदा गांव बर, ये विश्व बर। जियत हन ते मन तो तरबे करबो, मर गे तहू तर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म पावर हे तब कथा करवाथे आदमी, हे नी? तब भाई एक झन घर में उपास हे ते पूरा परिवार बरे का? ते नइ हस उपास तऊ नी खा बोज ले, तब सहयोग तो कर, गड़बड़ तो मत कर। जे दिन गलत काम, हाँ, हे नी, पीना खाना हे, तब उही दिन जमा दे, त गड़बड़ होगे नी, बाधा पड़ गे। त कम से कम सहयोग करव अउ सुमति ल बना के रखव, अउ सुमति जेकर घर में रथे, ओकरे घर में लक्ष्मी के निवास होथे। तग जय सुमति ल बना के रखना हे, अउ सुमति रथे, ओकरे घर में लक्ष्मी के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लक्ष्मी बनना हे, त सुमति ल बना के रखो। जेकर घर में सुमति आगे, तो लक्ष्मी के निवास होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अपन अपन घर के सब लक्ष्मी हो, ये हाथ में लक्ष्मी के निवास हो जाए। परोपकार करना सिखाओ, कोनो निसहाय तेल कम से कम भोजन कराना सीख। तोर द्वार में आगे, ते कम से कम एक लोटा पानी देखे ल सीख, हे नी? हाँ, पानी ल पिया सकथस, तोर घर में ओकर आत्मा शांति हो जाए। अउ तोर कोनो आथे त अतिथि देवो भवा। एक ठन अउ कथे, बैरी ल ऊंच पीढ़ा कथे हमर छत्तीसगढ़। वो बैरी झलोक तोर घर में आगे ना, तो ओकर सम्मान कर दे, अउ नहीं तो एक गिलास पानी पिया देबे, ततकी में ओकर आत्मा शांति हो जाही। सबले बड़े तृप्ति का चीज हे? पैसा देबे तेमे तृप्त हो जाही आदमी? जीवन भर पैसा बर दौड़त हे। जमीन जायदाद देबे तेमे तृप्त होही? गहना गुट्ठा दे देबे तेमे? तृप्ति कामे होथे? केवल भोजन में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो भोजन जतका खाही ततकी च लिही वो। हाँ, बस माँ महापुराण हे, बस हो गे। तो कम से कम आ जाथे तोर द्वार में ना, कम से कम ओला भोजन करा दव। अउ भोजन ह तृप्ति हे, भोजन कोनो पेट भर खा के तोर घर ले कोनो जाथे ना, त समझ जा तोर घर में अन्नपूर्णा माता के निवास रही, ये सूत्र हे। एकरे सेती पहिली के सियान मन बनाए रहय, एक कांवरा खा ले तहन जाबे ददा। बइठ, हाँ, रांधो वो, जल्दी देव। एकरे सेती पूरे, अब तो हमरे मारे हमन मरत हन, हे नी? हव, कतका जुवार खाही पीही, वो सगा आथे ते उधर भजिया वजिया ल खा का तमाशा झन करो। लेग जावो उधर गुपचुप खवा देबे कथे। अरे तोर घर में खाही तेकर महत्व हे का? वो तो होटल में खाथे रोज। कइसे? रांधे करो कथे। अब बहू बेटी मन कोन्हीन हो जात हे। हमर गांव के मन, तुमन ल नी कहंव दाई हो, तुमन सुकुर दी मन सट ले हो जात रही सही, हमरे डहर के, हमर गांव डहर का। तो बहू बेटी मन ल चाहिए कि कोई आत हे ना, ते तो घर के लक्ष्मी अस गा, तोर हाथ से कोनो ल देत हस ने ते पूरे, ये हाथ ल अच्छा बना के रखो, लक्ष्मी के स्वरूप बनाओ, ते देत हस ते पूरे। हाँ, वो सास नी किहिस, हमर जब ले हमर बहू आय त हमर घर धरता धरत परता परत नी किहिस, त का काम के ते बिहाव हो का हे ते? भाई बंध ल छोड़े, दई ददा ल छोड़े, गांव के पूरा परिवार ल छोड़ दे, सब नाता निता ल छोड़ के ते एक झन बर शादी हो का हे, अउ वो घर में तोर नाम नी चली त कोनो मतलब हे तोर सब परिवार ल छोड़े से? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बेटी बहू मन नाम कमाओ, लक्ष्मी बन के देखाओ। कइसे? हाँ, भले गरीब स्थिति, लेकिन तोर मन में शांति रहय, दू पैसा तोर हाथ में रहय, हे नी? परिवार ल सुचारू रूप से चला सकव, ये भाव ल बना के राखू ना, तब तुमन लक्ष्मी के स्वरूप। त कहाँ पाबे? कई झन तो चोट्टी, चोट्टी। घर वाला फुरपेंट ल टांग दिस नी, 500 गायब। कहाँ एमे पैसा रे? कथे हमन नी जानन, तो लंदरा फंदरा। अब इही लंदर फंदर करे। चोरा हे त। त भाई, दू पैसा बर हाथ ल खराब नी करना हे। वो तो धन ह सब तोरे च हे गा। ओकर आघू म सब पैसा ल हेर दे अउ राख दे तिजोरी म, का कही वो? एला राखत हंव, अउ कमा लेबे। वो कहीं कही का, अउ चुपे चुप हेरबे त गड़बड़ होही नी। त कर्म ल बना के रखो, हाथ खराब मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। देवता मन कहे लगे, लगे, "महाराज, वो मारत हे हमन ला गा, अउ ओकर मरना काकर हाथ में हे?" कथे, "अरे, ओकर मरना शंकर जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरही।" हाँ, मुड़ी ल धर के बइठ गे देवता मन। सती माता त मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नइ करे शादी। अउ शादी नइ करे त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, लइका नइ आय त मरे नहीं, अउ नइ मरही त हमन ला दुचरही। कइसे करबो? कोई तो उपाय बता महाराज। त उपाय ल मैं नइ बता सकों, त कोन बताही? तुमन विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बताही। त चल न गा तहूँ। कथे, "मैं नइ जांव, अब्बड़ अकन लोग लइका बनाय के आडर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, ये थोरे गणेश पक्ष म गणेश बनाबे, दुर्गा पक्ष म दुर्गा, 12 महीना लोग लइका बनई आय ब्रह्मा।"